अस्सलामुअलैकुम एवरीवन। उम्मीद सातम چې ټول بخی او روغ جوړ وي په دې ویډیو کې به زه تاسو سره شریکوم د انګلیش نه اردو ته چې کوم د ډیلی ورډز دي د ډے اف د ورډز هم ورته مونږ وایو ووکیبلری دا مشکل الفاظ دي هغه صحیح شو او هغه جملوں में استعمال چې کوم دي په جملوں کې مونږ استعمالو پہلا ورډ जो हमारे साथ है पहला वर्ड चिकम मूंग सर दे आगा टेम्परामेंट दे वो द टेम्परामेंट मतलब चिकम दे आगा मिजाज दे टेम्परामेंट मतलब सरी मिजाज दे और टेम्परामेंट मूंग सरा पार्ट ऑफ स्पीच के चिकम दे आगा नाउन दे नाउन और नाउन था सो पे जने आगा इसम तवी چې د یو شیز یا د یو ځای یا د یو کس نوم ته ویل کېږي ناون دغه شانتي دا ټمپرمنټ دی چې کوم دی دام د یو شیز نوم دی دا مطلب مزاج ټمپرمنٹ مطلب مزاج اوس په टेम्परामेंट मूंगा पर सेंटेंस के इस्तेमाल टेम्परामेंट हर कॉम टेम्परामेंट मेक्स हर अ गुड लीडर उसका पुरसुकून मिजाज उसे अच्छा रहनुमा बनाता है मतलब द अगर चिकम अगा पुरसुकून मजाज दे अगा ना यो ख मतलब से जोड़े रहनुमा यो लीडर दे न जोड़े यो मशर दे न जोड़े हर कॉम टेम्परामेंट मेक्स हर अ गुड लीडर उसका पुरसुकून मजाज उसे अच्छा रहनुमा बनाता है दा हगे चिकम हर चिकम दे दाम गरल द पार इस्तेमाल हो द जिने द पार इस्तेमाल हो सही शो लड़की के लिए हम हर को यूज़ करते हैं और हर कॉम टेम्परामेंट मेक्स हर अ गुड लीडर उसका पुरसुकून मजाज उसे अच्छा रहनुमा बनाता है दागी चिकम अगा पुरसुकून मिजाज दे अगा मतलब यो ख लीडर जोड़ाई बल यो वर्ड दे मुसरा अगा डिलेट्रियस से डिलेट्रियस मतलब दे नुकसानदेह मतलब چې नुकसान وي नुकसान والا وي هغه ته مونږه ډیلیټریس ویل کیږي هغه ته په انګلیش کې مونږه سوایو ډیلیټریس په انګریزي کې هغه ته ډیلیټریس ویل کیږي چې د دې اردو کې مطلب نقصان ده دی نقصان والا چې کوم یو شی وي هغه ته ډیلیټریس ویل کیږي او دا ډیلیټریس چې مونږ سره پارت اف سپیچ کې اسم صفت دی ایڈجیکټیو دی صحیح شو او ایڈجیکټیو چې کوم دی هغه موډیفای کوي بیانوي نون یا پروناون څه شي کوي نون یا پروناون بیانوي نو دغه شانتي دا ډیلیټریس چې کوم دی دا هم دغه ایڈجیکټیو دی د دې مطلب نقصان ده دی اوس دا ډیلیټریس مونږ په سنټنس کې استعمالو نو مونږ دا شانتي استعمالولې شو स्मोकिंग हैज डिलेट्रियस इफेक्ट्स ऑन हेल्थ सिगरेट नोशी सेहत पर नुकसानदेह असरात डालती है मतलब कि सूख सिगरेट्स की अगर सिगरेट स्कल अगा पर सेहत बांधी मतलब डेर नुकसानी असर और जई पा सेहत बांधी सेहत खराब आई सिगरेट नोशी सेहत पर नुकसानदेह असरात डालती है पर सेहत बांधी नुकसानदेह चिकम असर दे आगा लड़कई असर लड़कई स्मोकिंग हैज डिलेट्रियस इफेक्ट्स ऑन हेल्थ पर सेहत बांधी चिकम दा सिगरेट दे ढेर नुकसानी असरात जमू पा बॉडी जमू पा हेल्थ बांधी पर सेहत बांधी जमू पा वजूद बांधी आगा लड़कई बल उठ के मुसर दे आगा दे डिमोट मतलब दे ओहदा कम करना या नीचे हटाना रुस्तों के दिल ची और तक कमूंगा पर पुख्तों की वायु नीचे हटाना रुस्तकुल या रुस्तों के दल डिमोट नीचे हटाना नीचे रोस्तो हटाना अख्वाकोल डिमोट मतलब दे नीचे हटाना और डिमोट चिकम दे अगर मुसरा पार्ट ऑफ स्पीच की वर्ब दे मतलब यो कार दे एंड वर्ब शोस एक्शंस वर्ब चिकम दे अगर मुंता यो कार खई लका څنګه کار خي स्टेट्स खई हालात खई सिचुएशन खई एक्सिस्टेंस खई दा टूल चिकम दे वर्ब मुंता खई डिमोट मतलब दे नीचे हटाना या गहदा कम करना और डिमोट मुंग सर पार्ट ऑफ स्पीच की वर्ब दे वर्ब खुदा सुपीजन ने फेल ते वेले की कार ते वेले की सही शो और वर्ब शोज एक्शंस वर्ब मुंग तकारुना खई लका चिकम स्टेट्स हालात खई सिचुएशन एक्सिस्टेंस कंडीशन दा टूल मुंग वर्ब खई उस मुंग दा डिमोट फा सेंटेंस के इस्तेमाल हो मुंग दा शांति इस्तेमाल ले शू सेंटेंस द मैनेजर वॉज डिमोटेड आफ्टर रिपीटेड मिस्टेक्स मैनेजर को बार बार गलतियों के बाद गहदे से नीचे हटा दिया गया मतलब मैनेजर चिकम दे अगर बार बार गलती कूली के गैर दखली गहदी दकमा मतलब अगर कम गहदे बांधियो सही शो कम स्टेप बांधियो कम नौकरे बांधियो मतलब कम स्टेप बांधे कम पौड़े बांधे सही शो अगीना आगा मतलब नीचे हटा दिया गया अगीने रुस्तों को सही शो मतलब आगाजीने अख्वा को नीचे हटाना अख्वा को सही शो करना यो
اتھارټي تینا اخیستل صحیح شو، یو اقتدار تینا اخیستل، مطلب یو شیز تینا اخیستل، یو ریسپانسبلټي تینا اخیستل، دې ته هم ډیموټ ویلی کیږي. بل یو ورډ مونږ سره دی هغه دی پیډ، او د فیډ مطلب دی ختم ہونا، ختمېدل، ختم ہونا. او دا پیډ چې کوم دی دا مونږ سره په پارټ اف سپیچ کې ورب دی. ورب خو تاسو پیژنئ، اټ شوز ایکشنز، کار ښیي، ایگزسټنس، سټیټس او کنډیشنز، سچویشن، دا ټول شیزونه چې کوم دی دا ورب ښیي. او دا پیډ چې کوم دی دا هم یو ورب دی. نو د پیډ مطلب دی ختم ہونا، ختمېدل. اوس دا پیډ مونږ په سنټینس کې استعمالو. د کلرز آف د کرټنز یا کرټن started to fade in the sunlight. पर्दे के रंग धूप में मदम होने लगे. मदम होना दाम د دې مطلب دی صحیح شو کنه، مطلب ختمېدل. د فردي چې کوم هغه رنګ و هغه د نور د وجې صحیح شو، مطلب ختم شو، لاړ وتی نه. the colors of the curtain started to fade in the sunlight. sunlight مطلب धूप، نور چې کوم ورته مونږ وایو سورج. पर्दे के रंग सूरज में या धूप में मदम होने लगे، मतलब د وردی چې کوم هغه رنګ و هغه په چې کوم نور و هغې سره هغه لاړو، نو دی د فیډ ویل کېږي، هغه ختمېدل، ختم ہونا. یو ورډ مونږ سره دی هغه دی رینوویټ. د رینوویټ مطلب دی مرمت کرنا، نیا بنانا، نوې جوړول صحیح شو، یا مرمت کول مطلب زوړ شي دوباره جوړول، دی ته مرمت وایي. مرمت کرنا یا مرمت کرنا هم ورته ویلی شي، یا نیا بنانا هم ورته ویلی کېږي، نوې جوړول، نوې کول چې کوم ورته مونږ وایو صحیح شو. رینوویټ مطلب دی مرمت کرنا یا نیا بنانا. اور چې کوم دا رینوویټ دی دی ته مونږ مطلب پارټ آف سپیچ کې چې کوم دی هغه ورب دی صحیح شو، ایکشنز ښیي، مرمت کرنا یا نیا بنانا، رینوویټ. اوس دا رینوویټ په سنټینس کې استعمالو. دی پلان to renovate the old house before moving in. مطلب دا before moving in هغې ته تګ نه مخکې، مطلب دی دا پلان کړی، دا منصوبه، دا سوچ کړی دی چې مونږ به دا اولډ هاؤس چې کوم دی دا رینوویٹ کو، مطلب دوباره به چوٹ کو. وہ پرانے گھر کی مرمت کرنے کا ارادہ رکھتے ہیں، مطلب هغې غواړي چې مونږ دا زوړ کور چې کوم دی دا پرانا چې کوم کور دی دا یو پرانا ګر مطلب چې دی مرمت وکړو، پوه شوې. بیفور مووینګ اټ د هغې ته تګ نه مخکې، مطلب پهله دا مونږ مرمت کو بیا ورته ورشو صحیح شو، د هغې اراده ساتي صحیح شو. دی پلان ټو رینوویټ د اولډ هاؤس بیفور مووینګ ان.